का जोड़ी लगावंव आज। ए साले, घर दुआर कोई मतलब के नहीं है। हाँ, एकदम दिमाग है, ए, हाँ, सुत्तू बद्दा है। सुत्तू बद्दा। हाँ। ए, कोन ला दरुहा कथस? अरे, फिर का होगे तोला भाई, सुबह सुबह फिक्स तमाशा करत हस। ए, ते तमाशा करत हस रे। मैं का तमाशा करत हंव? मोबाइल ला धर के टीस टीस, मोबाइल ला धर के टीस टीस। त मोर मोबाइल में काहे करके का होथे? अरे मोबाइल, एक झन बाप हे हमर। हाँ, न एक पैसा कौड़ी दिस साले ला, वहाँ मरत हे हरिद्वार में। नहीं, मोला देथे वो, ए रख के। तोला देथे तेकर सेती खेलत हस रे। ते कहाँ पैसा पाथस? तहूँ पियथस दारू ए दे, सुबह सुबह। ए, अपन मेहनत के कमाई ल पियत हन रे। चल, चल। दिमाग मत कर। झगड़ा करके छोड़ दे, हाँ, ये दारू पे दिन अउ रात। अरे मोर डौकी हे, मोर लइका हे, मैं भेजों कहीं करों, तोला का करे बर हे रे? तोर से तो बातें करना बेकार हे। साले जिसने डौकी, तिसने डौका रे ते रे। ए साले बहुआ हे, हट, हट। ए बाप ह मर गे ना, बाप ह सीधा साधा रतिस ना घर में, त इसने नहीं होतिस। साले सट्टा खेलत हे। हाँ, डौकी ल एक से एक पहिरात हे। साले, समझ नहीं आत हे साले ह। इही ल पैसा देत होही सब ला। मोर तो माइंड खराब हो जात हे साले ह। काकर फोन आ गे रे? टावर। हाँ। हेलो। हाँ, हेलो। हाँ। हाँ, मैं हरिद्वार से पुलिस इंस्पेक्टर। हरिद्वार से? हाँ, हरिद्वार से पुलिस इंस्पेक्टर बोल रहा हूँ। का होगे सर, का होगे सर? अरे, सुराज ठाकुर को जानते हो क्या? सुराज ठाकुर को? ओकर वो बाप हरे सर, बाप, मैं वो छोटे बेटा। अच्छा, तुम उसके लड़के हो? अरे यार, बड़ा दुखद समाचार है। कैसे हो गया सर? उनका एक्सीडेंट हो गया, वो खत्म हो गए हैं। उनके मोबाइल से आपका नंबर मिला है। खत्म हो गया सर वो? हाँ, खत्म हो गया। उनका एक्सीडेंट हुआ है, पूरा बस का बस खाई में गिर गया, पूरा लाश पूरा पानी में बह गया, उनका कुछ नहीं मिला। उनका सामान मिला है, उस सामान में मोबाइल मिला है, मोबाइल को चालू किए हैं, उससे पता चला है आपका मोबाइल नंबर, बाकी तो लाश मिला नहीं, सब बह गया लाश। ये कब की बात है सर यहाँ? ये तो एक हफ्ता हो गया, एक हफ्ता, लगभग एक हफ्ता हो गया। अच्छा, अच्छा, ठीक है सर, ठीक है सर, ठीक है, हाँ सर, ठीक। बाप ल तो मर गे कहिथे। दादा खत्म। दादा खत्म, सब अपन। दादा खत्म, सब अपन। अरे, पूरा जायदाद के मालिक मैं हूँ। तोला जो चाहिए मांग। अब पैसा मैं तोला दूँ पूरा, है ना? मोला सट्टा खेले बर दे भैया, मोला सट्टा खेले बर दे दे पैसा। पूरा, पूरा, ते जतना खेलना है, खेल ले। ते ना भट्टी ला खरीद ले। खरीद ले, साले, बहुत पैसा हो जाएगा। अउ सुन, तोर भाई ले आ, छोकरी हे ला, अतका कन पहिरा के लतका के मर जाए। पथरा ढेला नहीं रे, सोना, सोना, सोना चांदी के हार। अच्छा भैया। हाँ, पूरा। हाँ। अउ सुन, हाँ, सुना। तोर भाभी गाँव गे हे ना? हाँ, हाँ। नहीं लानन साले ला। ओकर बदला दू ठन लान लेबो। अउ? अउ लान लेबो। अउ हमारे पास इसके रहते हुए दम है ना यार, हाँ, चलाने का। ठीक, ठीक, ठीक है ना? ठीक है भैया, ठीक है। हाँ, वो करा टीने कर बाहर में बात करके हाथ में बेचे। तुरंत, तुरंत जा, तुरंत, तुरंत बात कर, तुरंत। ठीक भैया, ठीक है। उठा, हाँ, उठा, उठा, उठा। ए, साले, पी, ताकत आही। दिमाग खराब। मैं नहीं पिया, मैं सट्टा खेल। मैं वो भर्री अउ बहरल घलो बेच दूं। सब ला बेच दे, सब ला बेच दे, जा। पूरा सब। मैं सट्टा खेलहूं जाता हूँ भैया, फुल लगाहूं साले ला। वो गाँव तीर में ना ते मैं भट्टी खोल ठीक, ठीक। अरे खोल भैया, खोल, खोल। अरे, खोल, सब अपन है। मैं हूँ। हाँ, अपन का हो गया? अतका झगड़ा होत हो तुमन आज, दोनों भाई बहुत खुश लगत हे। ते जा दे, चिकन बना दे, हाँ। हमन प्यार कर, प्यार करथन हमन दोनों भाई, प्यार करथन, प्यार, प्यार है, प्यार। हाँ, तो ए, कैसे कर सकते हैं? नहीं, बड़े बात है, तो चुम देबे का मोर भाई ला? सुनी देबो रे, छोटे बहिनी। जान अपन भाई, मैं दूसरे लाहूं का रे, ते जान दे चिकन बनाबे, जा, चिकन बनाबे। हो गे, अतका खुश दिखत हव। अरे बाप मर गे हमर। सब अपन, अपन। मैं हूँ अभी। बाप खत्म। दोनों भाई ला ना शरम आना चाहिए। एती बाप ह मर गे अउ एती खुशी मनावत हो। ते जा, ते भाग, ते जा, जा। पूरा दिमाग खराब करते, ते जा, ते जा, ते जा, ते जा, जा, ते भाग। ते पर घर ले आए ना, तेकर सेती अक्कल नहीं। चल भैया, चल, मैं जात हूँ, हाँ, ठीक है, ते भी जा। छोकरी मोर बात माने ना, ते लतका के मर जा। कैसे घर सुन्ना सुन्ना लागथे। कैसे सुन्ना सुन्ना दिखथे हैं? सेवक, सेवक, बहू, अरे वाह, पूजा करत हे। बहू। अरे बाबूजी, बाबूजी। खुशी रह बहू, खुशी रह, खुशी रह। आ गे बहू। मरत मरत में बाँचे हँव। मोर सामान तो पूरा बोहा गे। बस ह खाई में गिर गे, नंदिया में गिर गे। सब आदमी मर गे, कइसे मिही बाँच गेंव। ते आ गेस ते बने करेस बाबूजी। ओमन एक झन तो अब्बड़ दारू पियत हे, अउ एक झन सट्टा खेले में मरत हे। दारू पियत हे? हव। काबर बहू? वो तोरे सेती बाबूजी। कइसे? तोला मर गे कहिके। अरे दाद रे, मोला मर गे कहिके ओमन ह दारू पियत हे, सट्टा खेलत हे? हव बाबूजी। अरे बाप रे, अउ ओमन कहाँ गे हे? वो पिए खाए बर उही खेत ला बेचे बर गे हे। अरे दाद रे, वो खेत ला बेचे बर गे हे? हव। देख बहू, मैं जात हूँ सरपंच करा, वो सरपंचे ह वोला मोर ओकर हल निकालही। अउ ये बात ह ते मैं जानबो कि मैं मर गे हूँ। ओला मोला मत बताबे बाबू आय रिहिस कहिके। हाँ बाबू। भाई, बताबेच मत करबे। हाँ। मतलब मैं ह मर गे हूँ। ठीक है, मैं सरपंच कर जात हूँ बहू। जा, चुपचाप घर जा। हाँ। जा। हे भगवान। हाँ मामा। अरे, ए बार तो करवा दे मामा, 2 साल से तोर पीछे घूमत हँव गा। अरे, लड़का आही ना गा ग्राम पंचायत के काम निपटा के। अब सरपंच हँव, कइसे करँव, छोड़ के थोड़ी आ जाहूँ मैं। सरपंच के 10 ठन काम रहिथे, ते फाइनल तो कर, मैं आवत हँव। अरे, ते फाइनल कर भाई, मैं आवत हँव। सरपंच साहब, नमस्ते। अरे, ये कइसे गा? कइसे? तोला तो का कथे, बोहा के मर गे कहात रहिसे। अरे भइगे ददा, होइस घटना होय बर, लेकिन ओमे सब आदमी बह गे, मर गे, लेकिन मैं बाँच गेंव। ते बाँच गेस? बाँच गेंव। अरे भगवान के बहुत बहुत धन्यवाद हे, ते बाँच गेस गा, बहुत बहुत धन्यवाद हे भगवान के। हाँ। हाँ, ले बता, कइसे आए हस ते? अब काला बताहूँ, वो मरे हँव कहिके सुने हो नहीं? हाँ, हाँ, हाँ। मर गे कहिके टूरा मन तो वहाँ खेत ला बेचत हे, वो दारू पियत हे, कोई सट्टा खेलत हे। लेकिन अब मैं ह देख, कहीं अगर कहीं मोर दुख पड़थे, तोर करा आथों। हाँ, ये बात तो है, ठीक है। तिही मोर दुख ला हरथस। हाँ। अब का करँव, कइसे करँव ददा, ते मोला बता। देख, तोर टूरा मन ला ना मैं नहीं सुधार सकँव, एला तिही सुधार सकथस। कइसे टाइप के मतलब? मैं बतात हँव तोला, सुन। समझ गे? समझे कि? हाँ, समझ गेस ना? ये तो एक नंबर। एक नंबर है ना? अब ये ना, ये बात ह तोरे मोर तक रही। बस, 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 तोर मोर तक रही। तोर लइका के सुधरना तोरे हाथ में, जइसे बताए वइसने कर देते हैं, बिल्कुल, है ना? भारी तोर बुद्धि का सरपंच। ठीक, ठीक। हाँ, ठीक, ठीक। हाँ, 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 ठीक, ठीक। है ना, कल पैसा लेच लेबो भाई, हम बता देथन। हाँ। मैं 30,000 रुपये खेल के शाम को पैसा च पैसा सट्टा मा रोज लगाऊँ साले 30,000। लेकिन दादा खतम होइस ना, मजा आ गया। भारी कंजूस रहिसे। कहाँ है? भूत नहीं है ना? बहू, ते झन डरा, मैं तो ससुर। हाँ मामा, बात होइस का? देख ले मामा, तोर पाँव परत हों, एक बार कर तो दे। सरपंच साहब, सरपंच साहब। हाँ, का होगे? हेलो, अरे, अलहन होगे सरपंच साहब। हाँ, हाँ, का होगे? बता, बता, बता। हमर घर में भूत बन के हमर बाप आ गे हे। हमन रात में पूरा परेशान हन भैया, मोर भैया तो अभी होश नहीं आए, जानथस ते पीथे खाथे वो हा। तोर बाप रात के भूत बन के आ गे? पूरा पागल हो गे, पूरा दंदोरा घर भर ले, हमन परेशान, रात भर घर नहीं गेन हमन, हाँ। अउ पीक पर हे भैया, ओला होशे नहीं आत हे, परेशान हन सरपंच साहब, कुछ उपाय बताओ आप ही मन के। देख, एक ठन उपाय हे। आप जो उपाय बोलो, हमन करे बर राजी हन। गांव में एक झन नकाब वाला बैगा आए हे, अभी अभी आए हे। अच्छा, अच्छा। ओकर बात ला तुमन ला दोनों झन ला माने लगही, है ना? जरूर को जाके ओकर पैर पड़ो अउ मानो, तब तुम्हर घर के भूत भागही। ठीक है? हाँ, बहुत बहुत धन्यवाद सरपंच साहब। ठीक, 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 जाओ, जाओ, जाओ। ठीक, ठीक। डरो मत, डरो मत, आओ, आओ। ये बताओ। अरे डरा मत, मैं कुछ नहीं करों। बड़े कोन हो? ये बड़े, ये बड़े, ये बड़े। अरे डरा मत, ये भाई, भाई। तोला का भैया, तोला का भैया। छोटे ते हस, बैठ। बताओ, का तकलीफ लेके आए हो मोर करा? दादा, मार के भूत बन गे, दादा, दादा, भूत बन गे। ए, दादा, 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 भूत बना दे के। चुप हो। सब मोला दिखत हे। तोर पिताजी हा तीरथ धाम गे रिहिसे। हाँ, दादा। ओ दुर्घटना में जो बस आत रिहिस ते बह गे। हाँ, दादा। ओही में मर गे वो हा। हाँ, दादा, हाँ, दादा। अउ वो तोला भूत बन के आके परेशान। मैं जान डारे हूँ, तुमन का चाहत हो बताओ। हमन भूत ला चाहत हन। दादा भूत ला, दादा भूत ला, दादा भूत ला। मतलब भूत ला भगाना चाहत हो। हाँ। ये दादा, काट दिही का रे, पूज दिही। मैं कुछ नहीं करूँ। चल, तोर जगह बदल के एती आ, ते तोर जगह बदल के एती आ। हाँ, दादा। अरे, जगह में आ। हाँ। ए, तोर पाँव परत हन दादा, हमला कहीं नहीं मार, पता नहीं है दादा तोर बारे में। सब ठीक हो जाही, सब ठीक हो जाही, मोर बात मानो। हाँ दादा, तोर बात मानबो। सब जान डारे। ते बहुत दारू पीथस, ते सट्टा खेलथस। आज के बाद दारू मत पीबे बेटा, ते सट्टा मत खेलबे। तोर बाप ना फेर अपन परम धाम चल दिही। ए रे, ए छोटे, ये कइसे दादा असन गोठियाथे रे? मोला लगत हे, ये दादा कइसे लगत हे? ये दादा हे का रे? मोला बार बार कहे, सट्टा मत खेल, सट्टा मत खेल। अरे मोला बार बार कहे, दारू मत पी, दारू मत पी कहिके। कइसे ऊंचा भैया। दादा रे का रे? देखना भैया, देखना, तहीं देखना। नहीं, दादा, नहीं। हाँ, दादा, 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 तें त मर गे रेहेस का दादा? अरे बेटा, मैं का बतावँव ये दुख भरे कहानी ला। कइसे होगे दादा? जब बस पलटिस ना, सब बह गे। हाँ। लेकिन मैं भर नी बोहाय बेटा। आज तुँहर मन कारण मैं समझाय बर, बताय बर मैं फेर भगवान मोला भेज दिस रे। बेटा, हाँ। मैं बताऊँ, ये दारू मंद मोहा छोड़ दे बेटा, ये ते सट्टा खेलई बंद कर दे रे। हाँ बाबू, हाँ। मोर आत्मा शांति हो जाही बेटा। सुन ना दादा, अइसे नहीं बने। कइसे? वो दारू पीही, मैं सट्टा खेलहूँ त। अब बना ले, बाबा, बना ले। अरे वही ते के तो हो गए बेटा। नहीं दादा, हमन तोर बात ला मानबो दादा, बिल्कुल हम नहीं हे करन दादा। एक अकन पी लेबो का भैया? दारू नहीं पीना हे। अउ तोर बहू ला बलास नहीं दादा? ओकरे खेल बेटा, सब ला जानत हे। कोन कोन जानत हे? बेटा, वो सरपंच का तो सरपंच ही नहीं रे। देख, पूरा बुद्धि लुई बताइस बेटा, लेकिन तुमन उच के उही रहते हो। अउ मैं हे ना, काली ना बेटा, हाँ। बहू ल लाने ल जाहूँ। कब के अमराय हे, देख, चंडाल नहीं तो उसने नहीं करे। हैं? अपन लोग लइका ल धर के बिचारी कइसे करत होही? मैं काली ओला लाने जाहूँ बेटा। हाँ, ला आज के बाद नहीं। हाँ, हाँ। अरे बहू झाँक के देखत। अरे आ ना बहू, एती आ। जरूर सब पता हे। अरे सब मिल के ये खेल ला तो खेले हन। मतलब दोनों झन मिली भगत हे भैया एकर मन के। दोनों झन सब ला जानत हो, त नहीं बताते मोला? मोला नहीं बताए, घर में घुस जाना। नहीं तो बताते नहीं। तुमन छोड़ दे का एला? एला तालाब लेग रे, तलाक दे कहत हूँ, तालाब लेग कता रे। अरे कोई तलाक देना नहीं है बेटा, अगर सुख शांति से रहना है तो अइसने रहना है ना। आज कइसे कितना सुंदर लागत हे, बढ़िया लागत हे। सब जुर मिल के, हाँ, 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 हाँ। गोठियात हन। हाँ, हाँ। एक ठन गलती करे हन, तेला बता देत हूँ। ना हम बहारा ल बेचे हन, ना भर्री ल बेचे हन। कइसे? केवल बियाना बस ले हन। मतलब बियाना? डोल।